तो मारवाड़िया ताई रे मोने अबे अनिरुद्ध जी म्हारा साथे आज आई गया। अनिरुद्ध जी, आपको बहुत बहुत स्वागत है। तो क्यों? पहली तो कही है कि मने यूं लागे कि काफी सारा रिश्ता होया करे, वे आप आप री इंपॉर्टेंस आ गए। उन्हें चाचा भतीजे वालो वे नी, वो बड़ो इंटरेस्टिंग होया करे। स्पेशली मने म्हारा चाचा जी भी याद आवे ने। तो रिश्तों री बात ने लेने, तू भारत में रह्यो, भारत रे बाहर रह्यो, तू देखियो कीकर लोग आपस में रिलेट करे और जोधपुर में कीकर रिलेट करे। जोधपुर की कई खास बात लागे तने इन पॉइंट ऑफ व्यू? जोधपुर, एक्चुअली जोधपुरी वैल्यू जिकी है मोस्टली लैंग्वेज में है। जोधपुर तो कह रही है, मतलब मारवाड़ी रे वजह जिकी चीज है, वा थोड़ी सी अलग फील हुए, लोग अलग एक्सपीरियंस करता होगा, क्योंकि आपां अपनी जगह रहो जरा अपन ने अलग फील हुए, प्रोबेबली दूजी सिटीज रे माने वारो कुछ अलग वेला, मतलब जिको अपन वारो दिमाग में जान नहीं फील कर सको। पर तो अपनी है जिकी अपनी है। हाँ, तो बात है। अच्छा, अपनी बात ने लेने मने ओ लागे कि आपो किन किन जगहों ने देख के आओ, ट्रैवलिंग हुयो या किताबों कहीं पढ़िया हो, वो एक अपने अलग परसेप्शन लाइफ रो बने। तो मने बार थारी जरा ओळू आई ही खास, तो कही तू मने एक आ किताब दी हुई देखा वाली, अरे आवल कोनी दिखे, सार्थ नाम है इनो, और अब भैरप्पा कोई लिखियोड़ा है। तो इन किताब रे बारे में चर्चा नहीं करने, पहली मने आ बता कि थारो पढ़ण मोने कंप्यूटर साइंस रे हाथे हाथे यूं फिक्शन में या नॉन फिक्शन में या किन तरह की किताबों में इंटरेस्ट है? कहानी री किताबों में तो हमेशा इंटरेस्ट हो। मोस्टली जिन टाइम छोटो हो जब कॉमिक्स में बहुत इंटरेस्ट हो। जयपुर में जिन टाइम गर्मी री छुट्टी होती ना, सब जना भेळा होता ना, होद रे वाने होता। और उन आसपास, घर रे कने आसपास कोई दुकान नहीं, जटे कॉमिक्स किराए माते मिलती। तो एक टोंक रोड माते एक काफी दूर दुकान ही, तो मैं पैदल जावतो, किराया माते लेना आवतो। एक साइड पैदल जावतो, एक साइड 2 रुपया में विक्रम में आवतो वापस। अच्छा। पछे मैं सब जना पढ़ता, पछे अगले दिन पाछी देवणा जावतो। तो और स्कूल जिन टाइम चालू होती, जरे सारी किताबां आवती, जरे हिंदी री जी कहानी होती, मैं वो पहले दिन पढ़ लेतो। पछे मोहल्ले रे मोने आसपास जिका बच्चा होता, अलग-अलग स्कूल में होता, और अलग-अलग किताबां होती, तो और हिंदी री किताबों परी लाला ने उन्हें जिकी एक गद्य पद्य हुए जरे मोने जी कुछ तो ऐसे हुए ने कुछ फिक्शन हुए। हाँ। तो मैं कहानियों सारी पढ़ लेता हूँ। पछे ऊपर आपरे कमरे रे मोने खूब सारी किताबों होती। आपरे नी अलमारी में भी होती, बखारी में भी होती। तो मैं समझ में आवती विवेकानंद री तो थोड़ी एडवांस लागती, बट जी खूब सारी होती जी किताबों। एक मैक्सिम गोर्की री मेरा बचपन, और भी बहुत सारी किताबें हुई, तो मतलब कुछ है जिकी मने याद है, तो वे मैं पढ़तो। और एक आपरी किताब भी पछे थोड़ी इंग्लिश में पढ़ी, जरे एक ग्लिम्प्सेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री नेहरू री, और एक डिस्कवरी ऑफ इंडिया ही, तो वे भी मैं पढ़ी। तो थोड़ा बहुत इंटरेस्ट आयो। कुछ नाना कने भी होती किताबों, तो वे भी पढ़तो। थारे टाइम में जो पढ़णी आदतों ही, थारा दोस्तों में या कंटेम्परेरी जिका भी, और अब रीडिंग हैबिट्स में फर्क आई गयो कि बहुत है, कई लागे? मारे सर्कल में कहीं नहीं। हैं? खैर, रीडिंग हैबिट रो इम्पैक्ट तो खैर है ही है, पर मारे सर्कल में तो किनी में कोई इंटरेस्ट नहीं हो किताबों रो। इनफैक्ट, मैं भी उन टाइम पढ़तो, पर जिन टाइम कॉलेज और वे सब आई गया, जरे बुक्स रो कोई कुछ नहीं हो। और वापस ट्रिगर हुयो जिन टाइम मैं बॉम्बे गयो, आचार्य तो जरे किताब हुई खूब सारी, तो उठे हूँ वापस पढ़नी चालू करी। पछे घणी बार चर्च गेट जावतो, जटे फुटपाथ माते पायरेटेड बुक्स मिलती। तो उठे यूं 8-10 है जिकी सदाबहार किताबों है, तो वहाँ हमेशा जाओ, हमेशा पड़ी रहे। जैसे, याद है कि नाम कोई? मीन कैम्फ हिटलर री। हाँ। और एक पाउलो कोएल्हो री किताब ही, मैं भूल गयो, यानी बोट रे मोने वे जिकी पिक्चर भी बनी थी। हाँ। पॉपुलर ही, उन टाइम शांताराम बहुत चलती। अच्छा। एंड में ही। और उन अलावा यानी एक यूजी कृष्णमूर्ति, मतलब मैं यूं जोतो रहतो घणी जगह, पहली तो सेकंड हैंड किताब उठा पढ़ी, पाछे बॉम्बे में कुछ जगह जटे रद्दी वाला बैठा रहा करे। हाँ, तो मतलब खूब, हाँ। फुटपाथ पर बैठा रहता है, हाँ। हाँ, मैं बहुत छांटतो उठे। तो उठे मने यूजी हाँ, जोधपुर में भी घंटाघर कने आवे एड़ा खूब सारा। तो हाँ। तो उठे मैं काफी किताबों लेने आवतो, मतलब पढ़ने पाछी, मतलब डिस्कार्ड कर देतो, वे होती भी हालत एड़ी होती, कुछ एक एड़ी होती जी कि आप यूं राखो साथे। और उठे हूँ एक बार मने गलती हूँ मिली अरुण शौरी री एमिनेंट हिस्टोरियन, वा, अच्छा। वा बहुत अच्छी लगी मने। अच्छा। और मतलब कई कहूँ, यानी पर्सपेक्टिव बहुत न्यूज़ ने पढ़णो और हिस्ट्री रो और वो सब उन्हों काफी ज्यादा उन्हों एक बणियो, वरना पहली कोई वो नहीं हो, मतलब सब न्यूज़, सब कुछ न्यूज़ ही, मतलब पर एक कंटेक्स्ट जिको है वो नी ठा पड़ियो। पछे धीरे धीरे फ्लिपकार्ट आयो, जरे यानी ऑनलाइन बुक्स लेवणी चालू करी। इन अलावा चर्चगेट माते यानी बहुत जगह वीकेंड्स माते बुक एग्जीबिशंस लागती। मतलब कोई बहुत मोटो हॉल किराया माते ले लेता, बीच में टेबलो धर देती, ढिगले री किताबों पड़ी होती। तो आप जान ऊबा रहो, बस किताबों देखता रहो, कोई पसंद आवे नहीं आवे। तो मैं यूं भी बहुत किताबों लायो। जरा उन माने कुछ किताबों मने याद है, एक मैं लायो I am a Strange Loop, वा ठीक ही। और बाकी कुछ फाइनेंस, इकोनॉमिक्स, एक किताब ही इंडिया अनबाउंड, गुरचरण दास री, वा बहुत अच्छी लगी। अच्छा। जिमें इंडिया री इकोनॉमिक हिस्ट्री रे बारे में कुछ लिख्योड़ो, जिन मने बहुत इंटरेस्ट हो। उन टाइम किताब, क्योंकि म्हारो प्रोजेक्ट फाइनेंस रो हो, तो मैं थोड़ो बिजनेस और वे न्यूज़ काफी पढ़तो हो, बिजनेस स्टैंडर्ड अखबार भी मंगावतो, उन्हों पढ़तो, तो उन्होंने, मतलब, वो उन्हों कुछ कंटेक्स्ट समझ में आवतो कि कई हो रियो है। अबे तो म्हारा प्रोजेक्ट नहीं है, तो अब सारा इंटरेस्ट खत्म हो गया, बट उन टाइम हो। और उन अलावा पछे, उन पछे मैं ऑनलाइन ही मंगावणी चालू कर दी, क्योंकि मैं कैटलॉग ज्यादा बड़ो और लोग इंटरनेट माते ढूंढ ढूंढ ने रिसर्च करने कोई यो एक किताब जोता। पहली तो कोई हो क्या, मतलब, मिल गई तो मिल गई, कोई पसंद आएगी किताब, कोने देखी पसंद आएगी तो ले ली, वरना छोड़ दी। यूं 200 किताबों देखी। इंटरनेट माते आप बहुत स्पेसिफिक क्वेरीड माते जा सको। जर बाकी सब जिकी अटी उटी री किताबों है, आपने कदी ध्यान ही नहीं पड़े कि वो ही भी। जिकी आप जो तो it's a different thing. तो उमें किताब ही बिकमिंग इंडियन, वा मने बहुत अच्छी लगी। यूं री एक मैनेजमेंट माते ही, फिफ्थ डिसिप्लिन। अच्छा। कि टीसीएस में जॉब चालू हुई, जरा उन टाइम पे बताया कि करणो रिलेटेड है सब कुछ, मैनेजमेंट प्रिंसिपल्स, तो वो है इंटरेस्ट। तो जोरदार है। जरे अबे कहे कि मैं तो बात शुरू करियो जरे यूं हो कि भाई, मने तो ठा है जे तू कुण है, तने ठा है जे कि मैं कुण, पर कोई कोई एड़ा लोग भी हुणता वेला, जी उन्हें ठा नहीं हुआ, तो मैं थारी तारीफ में ज्यादा नहीं कहनी चाह रह्यो हूँ, तो भी मने वो कहना पड़ेला कि यार तू ब्रिलियंट आदमी है, और थारो कंप्यूटर रे साथे साथे बाकी चीजों रे मोने इंटरेस्ट रहणो भी थारो एक पर्सपेक्टिव डिफरेंट टाइप रो, I think बणियो। एंड आप जोधपुर शहर में जुड़ियोड़ा हुआ, जयपुर रहो, बैंगलोर, बम्बई, पर जो कुछ यूरोपियन कंट्रीज में तू रह्यो ने अबे तू अमेरिका में है काफी सालों, तो थारो एक जर्नी और रह्यो कंप्यूटर्स रे साथे, टीम वर्क रे मोने लीड करनो भी और वे जिका भी चैलेंजेस वे वो ने फेस करनो वगैरह। तो जिको थारो रीडिंग हूँ या समझो कि फिलोसॉफी री थोड़ी बहुत इंटरेस्ट हूँ, थारो जिको पर्सपेक्टिव बणियो, तो जरे लाइफ रे मोने चैलेंजिंग सिचुएशंस आवे तो तने लगे कि सबकॉन्शियसली वो सारो जिको आपो इम्बाइब करो, ऑफ कोर्स एक्सपीरियंसेस हूँ और बुक्स हूँ, do you think they relate somewhere और डायरेक्ट इन अपन ठा नहीं पड़ सके? दो चीजों है, एक तो कि आप जिको हैंड्स ऑन चीजों करो, बेसिकली आप वो क्या हो तो कर्म करो, वैसे तो पढ़नो भी एक कर्म ही है, बट आप जिकी चीज करो हैंड्स ऑन, वा तो करण वाली चीज ही है। मतलब आपनी बुक थोड़ी हेल्प कर सके, बट एक्शन जिको है वो तो आपने करनो ही पड़े। अगर आप एक सिचुएशन में हो, प्रोजेक्ट में हो या कोई भी जॉब कर रहे हो तो, और उन्हों इस करण में ठा पड़े। जिकी डिफिकल्टीज आवे, आप जिनने डील करो, वो किताबों तो आपने नहीं सीखणो मिलेला ज्यादा, आपने करणो ही ठा पड़ेला, एड़ो मने लगे, एंड और मैं गलत भी हो सकूं। पर ओ है कि अगर आप लॉन्ग इनफ वो करो और साथे बुक्स भी पढ़ो, तो बहुत सारी चीजों रो मतलब आपने थोड़ो ज्यादा बेटर समझ में आवे, आपरो जिको एक्सपीरियंस है वो थोड़ो सो ज्यादा डीपर हुए। और अगेन मैं एक एग्जांपल दूंला और बहुत गलत भी हो सके, कुछ भी हो सके, बट एक कोच है या प्रोफेशनल कोच है या मेंटोर है जो कह सको, एक है डॉक्टर कपिल गुप्ता। अच्छा। तो वो कहे कि पर्पस कई है, कोई भी चीज रो जिमें एक्सीलेंस रो, तो पर्पस सूं पहली है मेन चीज आए कि अंडरस्टैंडिंग, कि आपने एक्चुअली हारी चीजों री डेप्थ में आप अल्टीमेटली आप समझनी चाहो कि कई है, that delivers that, जिको आपने फ्री करे इवेंचुअली। आप कुछ भी करो, मतलब डजंट मैटर कि आप जॉब कर रहे हो, नहीं कर रहे हो, पर अल्टीमेटली आप समझनी चाहो आसपास री चीजों ने, तो वो बुक्स भी आ सके और एक्शन भी आ सके, और प्रोबेबली कॉम्बिनेशन is better, but सिर्फ वो माइंडलेसली करणो भी नहीं हुए, it has to be focused, और क्योंकि माइंड बहुत चंचल हुए, तो it's very difficult. तो अल्टीमेट एम तो अंडरस्टैंडिंग है, और अगर आप बुक्स नहीं वाला तो आपने इतना सारा लोग जिका पहली रा एक्सपीरियंस लेने उन्होंने निचोड़ लिख चुका है, तब उन्होंने बेनिफिट नहीं ले पाओगा। तो बेसिकली यूं हुयो सा कि आपां अप्लाई कीकर करो, वो अपनी अंडरस्टैंडिंग ने थोड़ो बढ़ा देवे, क्योंकि आपां उनी निचोड़ूं जिको आपां देख आवां के कीकर इनो रिस्पॉन्स वेला या कई हो सके या, तो एक इनर स्पेस जिकी है, वा थोड़ी मन लगे और ब्रॉड या वाइड हो जावे एड़ो की है। पर अलग-अलग सिटी रा टेम्परामेंट रे हिसाब हूँ थने कई डिफरेंस लागो? जरा तू जोधपुर तो रहे, पछे बैंगलोर, बम्बई और थोड़ा बहुत कटे रहे हो, अमेरिका रे अलावा भी कटे रहे हो ने। तो मने लगे कि वैसे जोधपुर 80s और 90s रे मोने जो जोधपुर है, वो आज वो जोधपुर नहीं है, क्योंकि उन टाइम में पॉसिबल हो कि आप बाहर खेल सकता गली रे मोने। हमें सब जगह ट्रैफिक है, कार्स है, पार्क्ड है, तो आप खेल नहीं सको, मतलब वो पॉसिबल ही नहीं है आजकल कि आप गली में खेल सको। नॉइज पॉल्यूशन ज्यादा है, लोग पैदल जा सकता, आजकल वो सोचे कोनी एक्टिविटी, लोग पैदल मंदिर भी यूं जाता, it was normal. शहर में नहीं, शहर बारे भी। पर सिटीज रे मोने बराबर क्वेश्चन कई मैं भूल गयो पाछो। अरे, ओके, थने कई बार टेम्परामेंट अलग लाग्यो, लाइक बेंगलोर केड़ो लाग्यो, बम्बई केड़ो लाग्यो, इन टर्म्स ऑफ थारो जिको क्वालिटी ऑफ लाइफ कह दे या थारो एक्सपीरियंस, या कई बार आपो कुछ चीजों शहर भी सीखो, जैसे जोधपुर में टिपिकल वे के आत्मीयता अपने है कि भाई भाषा भी है जोड़न वाली ने, यूं मिलो एकदम सहज लाग जावे कि यार जोधपुर एक अलग भाव आवे। यूं करने बम्बई हुयो, बैंगलोर हुयो ने जटे तू रह्यो तो वे कोई इंप्रेशन एड़ा थारे माथे रह्या हुयो रा जगहों रा या कोई डिस्टिंक्ट बात तने याद रहे उन हिसाब? हाँ, जोधपुर तो क्योंकि अपन सब जोधपुर है तो अपन वास्ते तो बहुत ही, अपन तो होम पिच है। और बाकी सबने लगे तो जो आपरो जो इंटरेक्शन है वो बहुत अच्छो है। मने बॉम्बे रो बहुत डिस्टिंक्ट लाग्यो, बहुत ज्यादा सीखना मिलियो। बॉम्बे री लाइफ बहुत फास्ट है और लोग ऑनेस्ट है इन जनरल। अगर आप डे टू डे, जो मने याद है एक बार मैं टैक्सी वाले ने कहो कि मैं बोरीवली में हूँ और मैं कहो कि मने बांद्रा जावणो, मने तो टैक्सी में ले जाएगी। और मैं स्टेशन हूँ तो थोड़ो कने ही जाऊँ, मतलब ज्यादा दूर नहीं हो। तो कहे कि तू पागल हो गया, तुम टैक्सी में जाओगे, वो सामने ट्रेन स्टेशन है, उससे टिकट लेके जाओ। तो एड़ो भी है। कदी मैं लेट, 12 बजे पछे पिक्चर देखने आयो, तो यूजुअली 12 बजे पछे 50% मोर मीटर हुआ करे। तो मैं ऑलमोस्ट 12 बजे कने ही जाऊँ, तो मैं कहो चल ले ले 50%, के नहीं अभी 11:55 हुआ है। गजब है, गजब है। एड़ा एक्सपीरियंस मारा इन पर्सन हुयोड़ा है, वरना कोई होना तो मैं बिलीव नहीं करूँ, बट एड़ो हुयोड़ा है। तो बॉम्बे रो वो है, प्लस, एक मिनट, इन बात में रुको थोड़ा सा कि जिंदगी में वे चीजों सुंदर अनुभव रे रूप में रहे, जटे कि कोई सिर्फ खुद रो नहीं होच्यो हुए, दूजे रे पॉइंट ऑफ व्यू होच्यो हुए और एक्सप्लॉइट करने वास्ते कि उन फायदो ले लूं, एड़ो नहीं होच्यो हुए। तो ए चीजों एक्चुअली कोई भी शहर में हो सके, मतलब, और सिर्फ जोधपुर में एड़ो जरूरी नहीं, नहीं भी हुए उठे, हो भी सके, पर मने लगे कि जटे भी अपां हुआ, कटे, मैं यूं कहनी चाह रही हूँ, और तू एग्री भी करे, नहीं भी एग्री करे, और सब तरह की दुनिया में चीजें हो रही है, बट इंटरनली कई है कि एक सुंदरता या एक कोमलता मनुष्य रे मन में है, एड़ो अपोने एड़ो लागे। अब अगेन थोड़ी बात यूं हो जावे कि आपो कई समाचार पढ़ो जेड़ो लागे कि नहीं यार, दुनिया एड़ी है कि भाई खतरनाक हो जावे लोग, या थने कई लागे ओवरऑल जिको आपो सब चीजों ने मिलाने एक पर्सपेक्टिव रहे नी अपनी लाइफ में कि भाई आपो दुनिया ने अच्छी मानने चालो, बुरी मानने चालो, जैसे आपो टाबरों ने कहो नी, अगर कई मौका आवे तो आपो इने कुछ पर्सपेक्टिव देवो तो कई आपो देवो थारे हिसाब हूँ? मैं तो बच्चों रो तो मन ध्यान नी, मैं कीकर बताऊंला, बट मने एड़ो लगे कि आपने जिको कर्म करना है वो करनो चाहिए, मतलब वो तो इररिस्पेक्टिव ऑफ एनवायरनमेंट कई है। और एक अलग क्वेश्चन उसके है कि मतलब एड़ो केवे नी कि वर्ल्ड की कटे जा रियो है, पहली केड़ो होतो ना हमें केड़ो है। एक उणरो काउंटर पॉइंट है कि न्यूज़ बहुत जल्दी फैले और खराब न्यूज़ बहुत ज़्यादा जल्दी फैले, तो लोगों ने वो थोड़ो सो पैरानोया होया करे, but in general economic growth हो रही है, लोग ज़्यादा, मतलब लाइफ स्पैन बढ़ रही है, तो इन जनरल वेलबीइंग तो अच्छो ही है। अब वो रिफ्लेक्ट कीकर वे आपरे इंटरनल स्पेस रे मोने, वो तो आप माथे ही है, और कुछ आप माथे और कुछ भगवान माथे है। तो। तो देख, हताई आपणी कई थोड़ी गंभीर हो रही है, क्योंकि आपो दो जना सीरियस लोग हाँ। नहीं, मतलब, किताब की बात चालू करी और यूं, पर तीन जना वगैरह कोई टोंग वोंग खींचे, लेकिन थोड़ा बीच रो पिक्चर रो तो रेफरेंस लाया, उने लेने थोड़ा चालो तो थने लेटली किसी पिक्चर लगी, थने अच्छी लगी भाई की? आज तो पिक्चर एक ही है, धुरंधर। धुरंधर। हाँ। कई अच्छा लाग्यो है? मैं उन टाइम सोच रियो कि करे जाऊं, क्योंकि मारो उन टाइम बैठ नहीं रियो जावणो, और पिक्चर लंबी, और पछे मने कोई बतायो कि नी ऑफिस से छुट्टी लेने कि नी और ने पिक करने, दिन रे मोने देखना है, पछे आयो। जब मने समझ में आया कि आ पिक्चर वास्तव में सीरियस वाली है, वास्तव में टाइम डेडिकेट करना पड़ेगा। हाँ। तो मैं रात रा यानी 2 साते देखना आयो, 11 बजे रो शो। तो पाछा, अच्छा। 2:30-3 बजे तो शायद। हाँ। रात, कई केवे, रात्रि जागरण हो गयो के उठ जाने पिक्चर देखो। हाँ। तो घरे बैठ नेटफ्लिक्स देखने रे दिन खराब करो, इने थिएटर में देखने आ जाओ। तो और वो थिएटर में देखनो, एक्चुअली वो अब उन कंटेंट में ज्यादा नहीं जाऊंगा, आपको स्टोरी लाइन में सब बहुत बार बातें कर चुका है, लेकिन वो एक चीज आ मने लखाई कि मैं कोई पिक्चर में इतनी गालियों रो प्रयोग इतने धड़ल्ले हूँ तो मैं कोनी देखी। अगेन मने भी यो कहनो पड़ी कि पिक्चर एंटरटेनिंग है और ग्रिपिंग है वगैरह, लेकिन वो एक नयो ट्रेंड शुरू हो गया है। मने लागे काफी सारा जिका टीवी शोज है उन्होंने भी यूं बोलने लाग गया है। थने कई लागे यार, वो जरूरी है कई वो? मैं एक इनी तरह 10-15 साल पहले बेंगलोर में एक पिक्चर देखने आयो, ऑफिस वालों साथ, ऑफिस हूँ वो लेना है कई क्या हूँ, लंच करने गया ने पिक्चर देखने आई है। वा ही गैंग ऑफ वासेपुर। हाँ, मैं वास्ते कोनी देखी वा, क्योंकि मैं हुणियो में बहुत गाली हुई, तो मैं देखी। मन तो अनुराग कश्यप अच्छो लागतो, जिन टाइम मैं जोगेश्वरी में रहतो, आचार्य दास जी रे उठे, उन टाइम रिलीज हुई वा, ब्लैक फ्राइडे, क्योंकि उन्होंने दूसरी पिक्चर ही और रिलीज होते ही दंगा हो गया और यानी जोगेश्वरी में एक थिएटर जला दियो। जोगेश्वरी में वेस्ट में, आपो तो ईस्ट में रहता इनसाइड। अच्छा। हाँ। तो और उन पछे पिक्चर बैन होगी और कोई थिएटर में हुई कोनी। ब्लैक फ्राइडे किसी वाली, नसीरुद्दीन शाह वाली है की? नहीं, वा तो वेडनेसडे है। ब्लैक फ्राइडे ही जिकी बॉम्बे बॉम्ब ब्लास्ट माथे डॉक्यू ड्रामा हो। अच्छा, अच्छा। हाँ, और अरे, बहुत जबरदस्त है। तो वा कई पछे पायरेटेड कंप्यूटर्स में चलती, तो वा मतलब लोग इलीगली देखने उन्हों एक कल्ट फिगर बन गया उन्हों अनुराग कश्यप रो। तो वो ऑलरेडी बहुत अच्छो लागतो। उन टाइम में मैं बहुत सारी दूजी इंग्लिश पिक्चर डिस्कवर करी जिकी मने ध्यान नहीं, जो पल्प फिक्शन है, वा भी बहुत अच्छी लागती, वा भी घड़ी घड़ी देखता। अच्छा। हाँ, और आ रही ब्लैक फ्राइडे एक ऑलरेडी पिक्चर ही। तो थोड़ा सा यूं बातों ने अटी उटी ले जाओ तो पापा जी मतलब दादाजी थारा पिक्चर वालों रिलेटेड रहा, तो मैं छोटा जरा खूब पिक्चरों यूं भी देखता और एड़ो होता कि उन्हें तो पूरा डायलॉग याद हो जाता। मने याद है, मैं भाई हो तो ऐसा एक पिक्चर आई जिकी पोलो विक्ट्री जयपुर में लागोड़ी, मैं कोई छठी बार देखता हूँ तो मैं जिन सीट में तो बैठा हो गया, आगला लोग माऊ यूं देखने लागे मने, क्योंकि वो डायलॉग होतो उन पहले मैं बोले, छोटो ही जावे थे। वो शत्रुघ्न सिन्हा ने जितेंद्र ने हाथ रटाई देखेड़ी अलग है नहीं। तो वो एक डायलॉग शत्रुघ्न सिन्हा रो मने हाल याद है, वो क्लाइमेक्स कने आवे कि मेरी बुराइयां तो सबने देखी, पर तुम्हारी अच्छाइयों ने तुम्हें इतना अभिमानी बना दिया है कि तुम एक पापी को प्रायश्चित का मौका नहीं देना चाहते। ये मने याद आया यार, मने याद। और जब वो मने पाक दिया लगे तो चुप रहे। ठीक है। हाँ, और घरे भी हुआ करे, ध्रुव मनन जिन खेलिया, टीवी देखा करे और पिक्चर को देखोड़ी हुए, तो अभी ऐसा होने वाला है। अब दोहरे देखोड़ी है, पर वो बोले जब वो इरिटेट हो जावे कि तूने बोला क्यों, मैं देख रहा हूँ। सही। मने वो दादाजी ने याद करना एक बात याद आई, एक गाड़ी जरा पार्क तो यूं हो रही कि गेट तो लारे है, तो लेवणी तो लारी है, पर वे स्टार्ट करते हुए पहली थोड़ी सी आगे ले जावता। तो एक बार मैं कह्यो कि आप मतलब रिवर्स करनी है तो आगे क्यों रहे हो? तो वे कहे यूं करने मैं अपना आप ने याद दिलाऊं कि हमेशा आगे ही जावणो है जीवन में। तो यो भी इंटरेस्टिंग है। थारो भी एड़ो कोई टोटको है कि ऐसे? याद रख, मारो भी कोनी है। पर एड़ो है कि पॉजिटिव अप्रोच मेरी ही ऐसे, और I think that helps ना। थारी भी, जिको थारो विजन रह्यो है कि ओ कई करनो, आगे कई करनो वगैरह, तो थने कुण एड़ो लागे जिने तू समझे कि थारो इंस्पिरेशन है, अगर इनर इंस्पिरेशन रे अलावा कोई एड़ो लागे थने? चेंज होतो रहे। जिन टाइम कॉलेज में तो हमारे कॉलेज सीनियर है एक, वाने मैं बहुत फॉलो करतो, एडमायर करतो, हाल भी करूँ। और उन पछे ऑफिस रे मोने कोई ना कोई एड़ो लागतो कि हाँ भाई, भले मारी टीम में नहीं हुए तो भी मने कहतो क्या हो। और कटी कटी कंपनी में एक ऑफिशियल मेंटरशिप होती, तो वो करतो। अटे भी हमारी कंपनी में है एक, जिन्हें मैं यूं बात करतो रहा करूँ, ऑल्दो वो मेंटर वेंटर नहीं है, बट। जोधपुर छोड़नो, इंडिया छोड़नो, तने कई लागे, कुछ मिस करे कि ज्यादा है? स्पेशली जरा उठे जिका भी चीजों हो रही है, अपन कनेक्टेड नहीं होन। हालांकि जो मैं तने पूछो, मारे माथे भी लागू है बहुत, लेकिन मैं थारो पर्सपेक्टिव देख रह्यो हूँ, और स्पेशली जरा अपन देखो बच्चों रे बड़ा होता देखो तो कुछ चीजों एड़ो लागे कि अटे रे सिस्टम री एड़ी है जिकी मेरे वास्ते ज्यादा हेल्पफुल रह रही है। कुछ हो सके इंडिया में रहती, थारो कई इन बारे में विचार रहे? मिस करो उन टाइम, जिन टाइम यानी बड़ा दिन हुआ है, क्योंकि वो तो सिर्फ जोधपुर में ही हो सके, मतलब आप और कटे रिक्रिएट नहीं कर सको। जो दिवाली री जिकी कई क्या एनवायरनमेंट हुआ है, होली हुआ है, राखी हुआ है, और भी कोई दूजा बड़ा दिन हुआ है, तो अटे तो वर्किंग हुआ है, मतलब अटे तो ठा भी कोनी पड़े, अटे तो आप जबरदस्ती छुट्टी लेने एक टाइम क्रिएट करना है, कुछ अड़ो कोशिश कर रहे हो, पर और अटे तो खैर और भी सब जणा है जरा अटे तो भी कदी कदी अड़ो नहीं लगे, क्योंकि सब जणा मिलने अटे कर रहे हो, बट बड़े दिन में तो बहुत मिस करो, मतलब वा तो जोधपुर अलावा और कटे नहीं है। पर मतलब तो डेस्टिनी है, मतलब आप कई कर सको, मतलब आप वैसे आप चाहो तो आप काले जा सको। और ये तो कह रही डेस्टिनी है, वो अबे वो पर जो बहुत मतलब वो मुर्गी अंडी वाला क्वेश्चन है, जो है, तो कितो थने लागे कि फ्री will है अपनी, कि भाई थारो कॉन्शियस डिसीजन हो कि डेस्टिनी ही, तो हर एक मतलब क्या है कि एक वो मेज है, आप मेज में दौड़ रहे हो, आप अटी उटी जा सको, आप यूं नहीं है कि आप सीधा स्पीड रन करने सेंटर में पहुंच जाओ, आपने जिको रस्तो मिलो में जाओ है, और अगर आपने लगे कि वो डिफिकल्ट है तो आप रिवर्स लेने बाहर निकल जाओ, मतलब it's fine, but ultimately आप जिन एनवायरनमेंट में पड़िया हो, आपने उनमें कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा। मारे जड़ा बहुत सारा लोग है जिका कॉलेज निकलने कोई अलग-अलग ब्रांच ली हुई, कोई कटे-कटे गयो, कोई इंडिया रे मोने है, कोई अटे है, जिने जिने जिकी जिकी अपॉर्चुनिटी मिली वो आगे आगे, कोई इंडिया रे मोने बहुत ज्यादा ग्रो कर रहे है, कोई अटे ग्रो कर रहे है। तो जिका ऑप्शंस है उन मोने लोग कर रहे हैं, मतलब आपरे कने यूं एड़ा नहीं है कि आप खुद आपरे वास्ते ऑप्शंस क्रिएट कर रहे हो। आपरे कने दो चार चीजों ही है, आप उन मोने जिको बेस्ट पॉसिबल लागे आप करता जाओला, करता जाओला। मतलब एक स्कोप लिमिटेड है आपरे कने चॉइसेस रो। अगर आप आपरे वास्ते नई चॉइस क्रिएट कर पा रहे हो तो वो तो बहुत ही जबरदस्त है। बट अदरवाइज आपरे कने ज्यादा चॉइसेस नहीं हुए। तो जिको पीयर प्रेशर कह दे या जिका भी अपना खास खास सर्किल वाला लोग है, वे इन्फ्लुएंस करे अपना मेजर डिसीजन है कि कठे पढ़ने जावेला के कई करेला वगैरह। इण एंगल लेने थारा जिका क्लोज फ्रेंड्स रहा वेला, इंडिया में जिका बनिया वे कंटिन्यूटी ज्यादा रही या अठे आने बनिया, या थने कई लागे कि सर्टेन एज तक ही दोस्ती नया नया बनी जाए, या थारो कई इण बारे में एक्सपीरियंस है? पीयर प्रेशर तो अच्छो है, मतलब होना चाहिए, मतलब आपने पुश करे, वरना आप स्टैग्नेंट हो जाओ। और ऑफिस रे तो कोई दोस्त नहीं हुए, मतलब आपरा पीयर्स हुए, वरना उणूं बारे अगर आपरो एनवायरनमेंट या सर्कल एड़ो है, तो मैं कठी पढ़ियो कि आप जिका आपरे फाइव फ्रेंड्स रा एवरेज हो, मतलब आप उन ग्रुप्स रे मोन बारे नहीं जा सको, क्योंकि वो ऑटोमेटिकली माइंड जिको है या जिको है वो आपरी एक्सपेक्टेशन अपने आप चेंज हो जावे बेस्ड ऑन आप किन एनवायरनमेंट में रह रहे हो। अब एड़ो, you know, मतलब वो नहीं है कि मतलब अगर कोई वेल्डर है और सब इलेक्ट्रीशियन और सब ब्लू कॉलर है आपरा फ्रेंड, मतलब आप भी वही हो, बट जरूरी नहीं है, बट इन जनरल एड़ो है। और वो सच भी है, मतलब मैं अगर आसपास देखूं तो एड़ो ही है, मतलब you are average, sum total of average of your friends. तो तू बता मती, थारे हेड़ा पांच दोस्त है जिन्हें तू आइडेंटिफाई कर सके कि ए म्हारा खास दोस्त है? हमारे आसपास है नी, अतुल भैया, दर्शन और भी जिका है वैसे। इंडिया में है कि अठे? अठे ही है। अठे ही है। एक मालेटी, एक मालेटी। ओ, ठीक है यार, वो बढ़िया है। तो वो बातचीत ने समापन की तरफ ले जाऊं ने पहली, वो भी लागे कि थने कदी एड़ो सेंस ऑफ अकम्पलिशमेंट मेजर रह्यो कि यार ओ हो गयो, चाहे मैं कर लियो या आ कृपा रही, एड़ा कोई मेजर दो तीन लैंडमार्क वे नी लाइफ रे मोने इवेंट्स। ऑफ कोर्स शादी भी एक होया करे मोने, तो वो भी कह सके तू। लेकिन ओवरऑल, मतलब मैं 11-12 रे मोने ट्यूशन जावतो और स्कूल रे मोने मारी सेकंड रैंक आई, तो वो बहुत बड़ी बात है भाई। आज तक नहीं आया। तो वो, उण अलावा मैं ऑफिस रे मोने एक प्रोजेक्ट जिको मैं खुद ही इम्प्लीमेंट करियो, जकाल कर करने, मतलब कोई चाहतो नहीं बट मैं कर दियो। उन टाइम मैं रिसेंट, उनी टाइम यानी वा पढ़ी आयन रैंड री एटलस श्रग्ड। अच्छा। तो आपने जिको पसंद है, आपने वो ही करना चाहिए, दूजी नहीं करनी चाहिए। तो मैं हमारे क्लाइंट रे मैनेजर ने बोल दिया कि मने में इंटरेस्ट नहीं है। तो वो मने एक वो गधे ने वो गाजर लटकावे आ गया कि तू वो कर लेला तो मैं थने दे दूंला। तो मैंने कहा, ठीक है। मैं पछे मैं घणी बार रात रा भी ऑफिस में रुक रुक ने वो इम्प्लीमेंट करियो। तो वो एक अलग चीज है जिकी मैं खुद ही सोचने करी। तो वो मने बहुत अच्छा लाग्यो उन्हें। और मैं एक अलग रेफरेंस है, लेकिन बार के न्यूयॉर्क में बहुत बर्फ पड़ी, तो पछे वो ट्रक वाला साफ करता जरा वो मोने घाल दी पाछी, अपन साइडवॉक साफ करियोड़ी ही उन माथे, और पछे मैं देख्या कोनी तो वो जम गई बर्फ, तो वो नॉर्मल शॉवल हूं कोनी रही और मने लाग्यो आ कीकर वेला। पर एक जने ने मैं फोन करियो, वो आयो, वो कहे मैं वो लेने आऊं, उन कने एक और खुरपो लो रो ज्यादा हूँ। तो एनीवे, जिको मने इम्पॉसिबल टास्क लाग रह्यो हो, 1 घंटे में वो हो गयो, इतो अच्छो लागे कि कोई चीज जिकी की मुश्किल होती है ना हो जावे। तो मने लागे जिकी प्रॉब्लम्स आवे वे भी अपने वास्ते ओवरऑल यूं कृपा रे रूप में आवे कि भाई चलो इनु आगे निकलनो रस्तो जो ही ना बीजो है। तो तू थारी लाइफ रे मोने अबे ऑफ कोर्स एक तो अपने फैमिली रे हिसाब पर हो जावे, बच्चा बड़ा हुए, ठीक ठाक अपने वास्ते करो, बट कोई थारो मेजर माइंड रे मोने रेवे कई के मने ओ करनो है, लक्ष्य रे हिसाब हूं एड़ो, तो घर हो गयो, वो हो गयो, या एनीथिंग यूं अगर अपो पाँच मैं क्वेश्चन है थोड़ो सम करूँ तो। तो मूविंग टारगेट वे हमेशा हमार तो, मतलब बच्चों री एजुकेशन ही है, मतलब और तो बार कुछ नहीं है, मतलब इतो उन्हों आगे रो सोचो नहीं। नो, नहीं, वो अपने आप में बड़ी बात है। और उनरे पॉइंट ऑफ व्यू भी वे अच्छा करे तो एक अलग खुशी हुए एज पेरेंट्स को भी है। तो वो बार मैथ्स वैथ्स में कठे जान आया ने, और चलो और लास्ट राख ले क्वेश्चन जी मोने कि अपो रे भाई एनआरआई हो जाओ तो अपने मन में रहे कि ये अपने जेड़ी चीजों ही के तो में संस्कृति आएगी या को थोड़ो धार्मिक भाव आया वगैरह, तो उन हिसाब थने चैलेंजिंग लागे या लागे कि वो पकड़ रहा है वे? चैलेंजिंग तो है, क्योंकि मैं खुद ही यूं नहीं रहूं, तो वो कठूं यूं नहीं रहूं मतलब? मतलब जो सपोज दादाजी रहता, सुबह उठने जो माला फेरता और आपरे वो करता और इतो टाइम तो वही कोनी, मतलब वो तो स्कूल में जा परो और मैं खुद भी नहीं करूँ तो प्रोबेबली इंडिया में कुछ अलग होतो। तो मेन तो चैलेंज वो बतो तो मारे माथे है। वैसे मैं अठे, एक हिंदू स्वयंसेवक संघ है, उठे पहली जावता, तो वो काफी अच्छो रहो, तो मतलब उन कंटेक्स्ट में सेट हो जाता अगर मैं कंटिन्यू करता तो, बट कोविड आ गया और वो सब हो गया और वो सब खत्म हो गई कहानी। तो वो तो एक है और वो तो रेवेला ईज, मतलब अबे वे इंडिया में नहीं रह रहा है, तो एक बियॉन्ड अ पॉइंट वे वेड़ा होने वाला भी कोनी है, क्योंकि भारत तो एनवायरनमेंट ही अलग हो, मतलब कई कई जोरदार हो। यार वास्ते जोरदार होला, होपफुली। हाँ, नहीं, है ही है, एक्चुअली, वे तो एंजॉय कर रहा है। अपन लगे हो उन तरह कोनी है जेड़ो अपन हो, एंड I think आ इक्वेशन समझनो बहुत जरूरी है कि वो इक्वेशन अलग हो, इक्वेशन अलग है। इंडिया में भी इक्वेशन बदल रहा है, वेड़ो कोनी कि सेम टू सेम है। मैं मारो एड़ो लगे कि मैं समझो अबे कच्चा पक्का 30 साल हो जाइए, 27 साल प्लस है। तो मारे दिमाग में कि जिन इंडिया में मैं रहे हो पहली पहली, वो फ्रीज हो जावे। जाऊँ आऊँ दिखे कि नहीं आ रहा तो वो कोनी, बट I think वो समय है, सब जगह बदलाव आवे। Right, right. अब वो वेड़ो नहीं है, मतलब जोधपुर भी वेड़ो नहीं है जिको 80s या 90s में। तो जरा मजो आयो, एड़ो कहण में भी मने लाग रही है। आपो दो जणा की बहुत गंभीर बातें करी, घणा जणा इन बात ने उनने लागे यार, दो बहुत सीरियस लोग है, जबकि एड़ो है कोनी। मैं तो भी बहुत मस्त लोग हूँ, लेकिन अबे ठावी बातें करो जरा कई करो। पर थारी मने एक्चुअली याद जिकी आई अबार पाछी, एक तो संयोग में वो चालू करियो मारवाड़ी हताई, तो इनमें मजा आ जावे, कोई भी टॉपिक जा सके, आपो पहली डिसाइड कोनी करियो कई बात करो, नहीं को निकल जाए, ठीक है। पर थारे दियोड़ी किताब मैं आ पूरी पढ़ी, इन बारे में थोड़ी सी चर्चा मैं चलतो चलतो करूं, तो कई है कि हिंदी रे मोने, और मन लगे अनूदित है वो सार्थ जिको है भैरप्पा और उपन्यास है, थने याद है कि नहीं ठा नहीं, पर इनो जिको कैनवास है और एस.एल. भैरप्पा योरो, वो बहुत ही मोटो है एक्चुअली। और मतलब जो कालखंड ले गयो, मनुष्य रो मन ले गयो, और जिका टूल्स यूज करिया वे कि वो ध्यान करने उन मन री बात पतो लगा देने, बहुत क्रिएटिव है। और वो किकर किकर वे धार्मिक ओवरलैप हो रहा, बौद्ध रो कई प्रभाव हो और मुस्लिम आए हुए और कई होने अलग अलग कई अपने मोने परंपराओं है जिका तांत्रिक है तो किकर है ना, वो गजब ही लिखियो, किकर उनो विजन है यार, I mean amazing है। और वो बहुत बारे में। और वो नीश है, मतलब, और कोई नहीं है, जिन टाइम वो करता उन टाइम और कोई हो ही नहीं अड़ा। हाँ। एक और नहीं है, मंद्र, सार्थ और मंद्र और एक आवरण। अच्छा। आवरण सबसे ज्यादा पॉपुलर है क्योंकि ज्यादा पॉलिटिकल है, कन्वर्जन और उन बारे में। पर बाकी सब चीजों जिकी है वे मतलब ओरिजिनल है, मतलब आप, मतलब वो डेफिनेटली बहुत सालों तक रिसर्च करने उन टाइम रे बारे में एक लैंडस्केप बनाया वाला और पछे उन बारे में एक फिक्शन लिखे वाला जिको उन टाइम रे हिसाब ट्रू है। हाँ, तो और इन मोने तो कोई कुमारिल भट्ट रो न आचार्य शंकर रो न वो जिको कि मैं एकदम श्रद्धा रे साथे उन बारे में मने ठा है। वो, मतलब, ए भी हूँ एड़ो लागे कि बीच में राख्या कटी कटी। वो स्केप्टिकल भी है थोड़ो जिको मेन नैरेटर कैरेक्टर जिको भी है, जिको कि यार कुमारिल भट्ट रो या मंडन मिश्र रो, वे मामा जी लागे, मंडन मिश्र रो मामा जी लागे, मतलब बाद में। तो और वे शास्त्रार्थ हो रहे, मतलब आपो एक एड़े हिस्टोरिकल कह दे या स्पिरिचुअल जिकी ट्रेडिशन इंडिया रो है, उनमें एक बहुत इम्पोर्टेंट टर्निंग पॉइंट टाइप जगह है आचार्य शंकर रो जिको योगदान रहे, उनमें वो जो लेने गया सहजता उनने, मतलब कमाल, कमाल रो उपन्यास है वो भी यार, कमाल ही। और नहीं, मारा तो इंट्रोडक्शन इन चीज रो, इन बुक्स रो मोने जो, मतलब वरना मैं उन बारे में, मतलब इन डिबेट रे बारे में उन बारे कटी नहीं पढ़ियो। अच्छा, और हाँ, इनो मने याद आयो, इनो भी चूंकि कन्वर्जन रेफरेंस आ रहा कि वे मूर्तियों ने इन तरह री बना रहा ताकि आपने अधिक श्रेष्ठ प्रतिस्थापित कर सके बौद्ध वाला उन टाइम रो। और तो इंडिया में हो जरा बात करता वो जरा एक राजीव मल्होत्रा है जिका न्यू जर्सी में है न, तो यारी भी कोई किताब पढ़ी होगी इंडिया में? हाँ, बहुत डिप्रेसिंग किताब है, बीइंग डिफरेंट। हाँ, पढ़ी मैं, उन आगे नहीं बढ़ पाया। तो कुल मिलाने, आपो कंक्लूड करो जरा, थारो धन्यवाद करने जिका भी अब तक अपना थे बोर हुया हो यार, राजी राजी रह गया हो तो यार भी धन्यवाद कर दो। तो तू और कुछ जोड़नी चावेला चलते चलते? और पछे कई हुए, एक और बात आए कि दो जणा बात करता हो नी, जब थोड़ी सिंसियरिटी रहवे जाए, तीन हुआ तो खींच सके एक दूसरे की, और ज्यादातर हंसी मजाक तो खींचण में ही हुआ, खींचण में ही हुआ यार, नहीं तो टावा टावा ही बात कर रहे हो। तो तू एक तो मने बताइए कि वो मारवाड़ी हताई ने आपो और ज्यादा इंटरेस्टिंग और कटे क्या तो समझो कि यूजफुल कीकर बणाओ, उन बारे में भी होचे, अबार नहीं तो पछे बताइए। और कोई बात जोड़ने की इच्छा है तो? नहीं, बस अबार तो इतो ही है। तो इनो मतलब है कि अपन गोपू रे हाथे मन तो ये बात करनो मजा आवे, सही मैं खींचतो रहे थोड़ो थोड़ो, लेकिन आप हाथे रहे तो आपरो भी धन्यवाद है। ने मन लागे कुछ जणा जी अपने घर वाला तो देखने राजी हुई, बाकी रो राजी हुई जाओ तो आप सब घर वाला ही हो, यूं होने राजी हुई जाओ। बेसिकली, आ यात्रा है और I think, पाछो मैं ये बात खींच रहे हूँ, और बहुत इंटरेस्टिंग अपॉर्चुनिटी है, टेक्नोलॉजी अपने वास्ते लेन आई है कि अपन यूं बात एड़ी करे होंगे हताई टाइप री। हाँ, और वो भी जो मैं, यानी, अबे बहुत सारी चीजों में मेमोरीज ही है, मतलब, जिका लोग, जो मैं पहले दादाजी कने बैठने बात करतो, या अभी दादाजी बैठने कितना सारा किस्सा बतावता, जो वो जो कॉलेज एडमिशन जयपुर में मोने करावणो, जरो हम दादाजी स्कूटर माथे बैठवाने जोधपुर जयपुर ले गया, ओवरनाइट स्कूटर माथे चलावता रहा, या पछे नाना बतावता कि वो तो मैं ही कोनी हुण्यो यार, वो तो मैं कोनी हुण्यो। अच्छा, हाँ, एड़ो कुछ हो कि जयपुर में मोने एडमिशन रो कुछ चल रियो हो और भीमा दादाजी रो एडमिशन नेक्स्ट डे लास्ट डेट ही। जरे शाम रो ओम दादाजी लारे बैठवाणिया ने वे स्कूटर माथे जयपुर ले गया, जोधपुर। अच्छा। और एडमिशन रो भी कुछ चक्कर हो तो वे मोन नहीं रिया। जरे ओम दादाजी अकेला पहली कमरे में चांसलर हूँ वाइस चांसलर बात करने आया कुछ थोड़ी देर। अच्छा, कुछ और। हाँ। पछे वे कन्विंस हो गया और ऐसा बात तो भीमा दादाजी बतावता, बट मतलब अबे और यानी कुछ एड़ी चीजें है जो नाना बतावता, बट अबे वैसे मेमोरीज है, अबे मने थोड़ी बहुत याद है। और अगर मैं ज्यादा आगे किसी ने बताऊंला नहीं, तो अभी मतलब खत्म हो जाला। तो ओ एक बहुत अच्छो तरीको है नुआंसेस रे मोने उन सब चीजों रे बारे में बात करनो और जिको वो सोचो उन्हें बारे में बात करनो। हाँ, और यार, इनो एक और क्वेश्चन I हो, एआई रे आयो थने के लागे बच्चों की लर्निंग रे मोने हेल्पफुल रहेले या इनो कुछ मेरो, बिकॉज बहुत पकी पकाई रहती है। बहुत ही अच्छा है, मन तो बहुत ही सही लगे। अच्छा। यानी, एआई एक तरह रो एडवांस कैलकुलेटर है, आपने बहुत सारी चीजों पे सोचने की जरूरत नहीं है, तो मतलब आप फोकस्ड काम कर सको और आप प्रोडक्टिविटी, मेनली एआई क्यों है? क्योंकि प्रोडक्टिविटी इंप्रूव है, तो आप आपरी प्रोडक्टिविटी बढ़ा सको। अबार ओ ट्रांजिशन फेज है, तो अपन समझ में नहीं आ रहा है कि कई चीज करनी है और कई नहीं करनी है, बट इवेंचुअली 10 साल पछे बहुत अच्छा होला, मन लगे। तो थारो जिको पॉजिटिव अप्रोच है, मन लागे कि मैं भी पकड़ने राखूं, क्योंकि कई बार मन लागे कि ओ अपनो जिको क्रिएटिव एक्सप्रेशंस ने इन ज्यादा तरह अच्छो जैसे लिख ने दे दे तो कोई एक प्रॉम्प्ट दे तो जरे और बल्कि पेंटिंग ही बना दे देवे तो जिका क्रिएटिव एक्सप्रेशन रे मोने और एक I don't know, मने लागे वो हेल्पफुल भी है, लेकिन वो कटी कटी नहीं भी है, मने एड़ो हाल तक तो एड़ो लागे है। तो जो है नी, पहली कोई इवेंट हुआ होता, लोगों ने पेंटिंग बनावता, हमें लोगों ने फोटो खींचे, बट तो पेंटिंग एज अ कैटलॉग री वैल्यू नहीं रही है, but as an expression of art painting हाल भी है, मतलब लोग हाल भी पेंटर बने, लोग हाल भी पेंटिंग सीखे, तो उनो फंक्शन कुछ और हो जाई, बट जिको ह्यूमन एक्टिविटी है उन चीजों के बारे में वा नीश हो जाला, बट वा चलती रहेला। तो काफी जिका बड़ा बड़ा बातों में एआई री सेमिनार में करता हुए, वे भी थोड़ो बहुत एप्रीहेंशन या उन्हें मतलब चिंता व्यक्त करे के जॉब रे हिसाब भी ने वगैरह वगैरह। जॉब्स भी मैं बार रिसेंटली कटी सुनता हूँ, मैं पॉडकास्ट से सुनता हूँ, तो यानी हमार जो सब कुछ स्टैक्ड है, मतलब आपने कुछ काम कराना होता, किसी ने बोलो और वो करेला, और बाद में एआई कर देला। बट एड़ो नहीं होला कि वो सारो कर देला, मतलब आपने तो भी एक आदमी चाहिए जिको वो बैठने करेला, और अगर वो काम करने इतना आसान वेला, तो बहुत सारा लोग बहुत सारो काम करावेला। तो और बार ट्रांजिशन है, कुछ साल रहेला, पर बाद में अल्टीमेटली अच्छो होवेला मन लागे। बढ़िया। तो अच्छी अच्छी बातों करते में अब थारे टेक्नोलॉजी रे फील्ड में तने कोई ज्यादा इंप्रेस करिया कि एलन मस्क हुआ, बिल गेट्स हुआ या जिका भी लोग है, कोई? नहीं, एड़ो कुछ नहीं है। मतलब पहली एक है, एक कल्ट है बहुत सारे लोगों रो, एक आदमी रो है बेसिकली। हाँ। इलॉन मस्क रो है, वरना तो कोई बिल गेट्स रो फैन नहीं है। हाँ, हाँ, हाँ। या पछे बाकी सब लोग रो जो सर्जेई ब्रिन है, जो गूगल रो फाउंडर है, उणरो कोई फैन नहीं है। मतलब, ए तो खुद री कुछ लोगों ने पसंद है कि हमारो कल्ट बने, या ठीक है, मतलब नेचुरल है, कुछ लोगों ने एड़ो लागेला, मतलब तो पर है कि लारले 1-2 साल रे माने जो पॉलिटिक्स आगे लारे हुई है अटे, उणूं बहुत सारी चीजों शैटर भी हुई है, मतलब, और ऐसा बुनना एड़ा एड़ा कैरेक्टर्स है। पर ठीक है, मतलब, मने एड़ो कोई वो नहीं लगे। हाँ। लुक फॉरवर्ड टू, हाँ। चलो, बढ़िया सा। तो मैं बात ने अटे समापन करूं और वो भी मैं तने पूछ लियो और की जोड़नो है तो। ने हेताई रे मोनो भी हुआ करे कि कोई भी बात कंटिन्यूटी राखनी जरूरी कोनी, मर जाती कुछ जटू भी बोल सका। तो मैं दो चार बार टाटा करता करता पाछा आ गया। और यूं हुआ करे कि कुछ लोग है, वे उठता उठता भी उठे कोनी, वही हुआ करे कि पड़ोसी रा तो बात करे, कई जल्दी में घंटे भर वो बात करे, तो वेड़ी होनी चाहिए हेताई रे मोनो। वो चालो जा रहा है, कमरे में बैठा वो चालो जा रहा है। चालो। हाँ, हाँ, 15 मिनट हो जाए, पछे गेट में तो वो फिर चालो जा रहा है। तो एक मैं अभी एमए इंग्लिश करता हूँ, एक एब्सर्ड थिएटर रे हिसाब एक प्ले हो, वेटिंग फॉर गोडो, सैमुअल बेकेट कीनो हो। तो उन्होंने क्या है? नाम है। हाँ, काफी पॉपुलर नहीं रहा, पर उन्होंने एक सीन एड़ो होया करे, उन्होंने कि, and they say, "Let us go." और पछे कहवे, "And they don't move." तो मतलब कहवे की ना, कहवे की ना, की होला। एनीवे, पर अपो तो जा रहे हो, ठीक है। ठीक, ठीक। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण।